इज्जत के मुंह हाथ जोड़ लो खाओ खाओ अभी जुठियाले नहीं की घटी तक हम दे दे हां दूंगा मत घर द्वार कैसा लागता घर द्वार तो ऐसा बात कि हम सपनों में नहीं सोच सकत कि ऐसा घर में अपन बेटी के रिश्ता के बात करे आए जाना तर लइका भाई में अकेला ही बा मालिक हमरो बेटी अकेला ही बा विचार का बेचहु के होई ओकरा बियाह ला तो बेचब लेकिन पीछा ना हटब ठीक बा पहले लइका देख लिया मालिक एमे लइका का देखे के बा लइका लूल्हा लांगर आनर बानर कैसन को होई बियाह कर देवे के बा वो बियाह के बात करू काहे कि लइका वाला मालदार पटी बा अच्छा ठीक बा धोरा भाई नाश्ता पानी तब हो गए तो लइकावा के बुला दियो तनी बात विचार हो जाओ देख सुन ली सब कोई अच्छा बुला दो ए जो सुगिए के बुला लिया ठीक है अरे भाई तू मोबाइल में क्या करता है अरे भाई हम सदियों से इंडिया के ओपन गेम जूपी खेलता नहीं जूपी अच्छा कुटुंब बोलेला से बियाह थोड़े हो जाए देखा तनी कैसे हमर बियाह करावता लोग ओ सुगी भैया चलो बार हम बाहर बोलवे जा बुआ जा सबके ऊपर प्रणाम करी हां प्रणाम करी हम बाहर कुटुंब लगे जाए लेकिन हमरे को शर्त बा का बाबू के कह दे भीतर आवेला उ सामने रहल त हमर करे धगड़ा खात रहेला ए बुआ दे अंदर जा चाचा के बेटा भीतर भेजा त काम बाटे आपको चाहिए था ना सब हो जाता वो बस हाँ बउआ आइए कल पूछताछ करो तब हम आ गए बउआ बैठो सब गवा लइका कैसन बा लइका एक नंबर केहू से काटे वाला नहीं तो कुछ पूछ लो हम का पूछी लोगे पूछी ना तो बउआ जी खबर हुआ सुग्गी नाम बा हमर एक नंबर नाम बा ऐसा नाम के लइका त कहू होइले नहीं छे पूछिए बउआ कहां ले पढ़ल बानी अनपढ़ बानी एक नंबर इतना पढ़ा लिखा लइका चली बउआ जी काम कौन करी ले झाट उखाड़ी ले ए ताकत कथी बानी एक नंबर काम बा जोन बउआ जी करी ले समझ गए जाओ बउआ जी बाबूजी के भेज दे आप देखते कैसे बियाह सब बियाह करे लग तो यार ना रहल पर पूरा गछ बा ए हुआ भाई का कहत कहे के का बा लइका के पास अच्छा पैसा बा दुनिया में जेकरा पास पैसा बा ओकरा सब बा इसका फाइनल करो ठीक बा लइका देखनी है पसंद आयल एक नंबर हां तो कहू आगे का कहे के बा दान दहेज के बात को ना दान दहेज के कुछ बात ना होई भगवान के देहल आदत तो सब कुछ बा खाली लड़की सुपर चाहिए ए धोदा भाई लड़की तो सुपर से ऊपर बा रउआ समार के आओ आ देख लू हां ठीक बा फोटो तो कुछ ले आइल बा फोटो